विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं हरशम्भो महादेव विश्वेशामरवल्लभ शिवशङ्कर सर्वात्मन् नीलकण्ठ नमोस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते मंजुनाथेश्वराय नमः प्रार्थनां समर्पयामि। स्वस्ति गंगाध्याः सकलतीर्थदेवताः सन्निहिताः सन्तु गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। स्वस्ति श्रीक्रोधिनाम समञ्जनामधेयस्य क्षेमस्थैर्य विजयाभय आयुरारोग्यानन्दैश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काम मोक्षाख्य चतुर्विध पुण्यफल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं तस्य कान्तायाः भवति शुभनक्षत्रे जन्मराशौ जाताय समस्त सन्मङ्गलाभाप्त्यर्थं लोकाः समस्ताः सुखिनः भवित्यर्थं श्री मंजुनाथेश्वर स्वामी कृपा कटाक्ष सिद्ध्यर्थं मंजुनाथेश्वर स्वामी प्रेरणा श्री मंजुनाथेश्वर स्वामी प्रीत्यर्थं ब्रह्मार्पणं करिष्ये ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन ब्रह्मकर्मसमाधिनां कायेन वाचा मनसेन्द्रियर्माध्यात्मना मनसवदस्वभावः करोमि यद्यत्सकलं परस्मै सदाशिवायेति समर्पयामि। शुभगिदो श्रीमंजुनाथेश्वर स्वामी सर्वं ब्रह्मार्पणं भवतु। भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः तिरैरङ्गैः सुप्तवां सस्तमभिर्विषेम देवहितं यदायुः सपुत्रिणं